अंतिम विदाई के बेला में आप सब झन रामू यादव के दर्शन में पहुँचे संगवारी हो। देख सकते हो अंतिम दर्शन तो छत्तीसगढ़ के जाने माने कॉमेडी किंग। तो जम्मो संगवारी मन ला राम राम अउ जय जोहार। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री बर काफ़ी बहुत बड़े दुखद अउ बहुत बड़े क्षति कहि सकथन संगवारी हो। छत्तीसगढ़ के जाने माने कॉमेडी किंग, जेला हमन ह सीडी कैसेट के माध्यम से देखत रहेन संगवारी हो, बहुत ही सुंदर कॉमेडी करे और अच्छा खासा राइटर भी रहिसे रामू यादव, जो हमर बीच अब नहीं संगवारी हो, ओला सादर विदाई और भावपूर्ण श्रद्धांजलि ले बर मैं ओकर गांव चिखली आंव संगवारी हो। और जतना कलाकार यहाँ आए हे, ओकर मन से कोशिश करबो, ओकर साथ काम करे, ओकर मन से गोठ बात करे के किस टाइप से यहाँ पे ओकर मन से सहयोग बनिस रामू यादव के साथ काम करे के, वो चीज़ के। तो वीडियो में आप मन बने रहो बिल्कुल मोर। ये हरे संगवारी हो हास्य कलाकार रामू यादव के घर, जो आज हमर बीच नहीं है। अंतिम विदाई के बेला में जम्मो कलाकार, गांव के मनखे मन ह और सगा सब मन ह पहुँचे हे संगवारी हो अंतिम विदाई दे बर। देख सकते हो ओकर घर, रामू यादव के घर है संगवारी हो। तो वीडियो के माध्यम से आप मन ला पूरा दिखाहूँ। तो संगवारी हो, फिलहाल मैं हूँ रामू यादव के घर में। देख सकते हो सबके नम आँखें संगवारी हो। आ रहा हूँ मैं, आ रहा हूँ, आ रहा हूँ, आ रहा हूँ, आ रहा हूँ। काफ़ी ज़्यादा यहाँ पे आ रहा हूँ मैं, आ रहा हूँ। और अंतिम विदाई के बेला में आप सब झन रामू यादव के दर्शन में पहुँचे संगवारी हो। देख सकते हो अंतिम दर्शन तो छत्तीसगढ़ के जाने माने कॉमेडी किंग, ऐसे जो बहुत ही छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के लिए बहुत ही दुखद खबर है संगवारी हो, बहुत ही दुख की खबर। जो राजनांदगांव जिला के चिखली के रहने वाले थे रामू यादव, एकर अंतिम पल चलत हे। तो संगवारी हो, अभी हमर बीच हवे छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग जो भैया आए हे। भैया जय जोहार। जय जोहार। भैया, आप मन के जो परिचय देते, ओकर बाद आप मन के साथ जो मिलना मुलाकात है, हमर रामू यादव छत्तीसगढ़ के बहुत जाने माने कॉमेडी किंग रहिसे। आज ये बहुत दुखद खबर हमर छत्तीसगढ़ इंडस्ट्री के लिए, ओकर बारे में आप मन कहना चाहो, अचानक ऐसे हो गए, कैसे आप ला पता चलिस? बहुत दुखद घटना होइस हे ये ह। और काली हमर बीच रामू भैया ये जगत ला 2 बजे करीब दोपहर में छोड़ के ईश्वर के चरण में समर्पित हो गए। ये कला जगत बर बहुत दुखद घटना हवय। बहुत अच्छा कलाकार, मिलनसार कलाकार, हर चीज में, कलाकारी में, चाहे बजाए में बोलो, चाहे गाए में बोलो, चाहे कॉमेडी प्रहसन करे बर बोलो, जे चीज बर बोलो, मल्टीपर्पज कलाकार रहिसे। निसंदेह हमला बहुत दुख होइस जब पता चलिस कि रामू यादव भैया हमर बीच नहीं है। भैया, आज ओकर अंतिम संस्कार होने वाला है। हाँ। तो भैया, हमला ये बताओ, ओकर साथ काम करे के मौका आप मन ला मिलिस कि नहीं मिलिस, ये बताओ। वाह, राजनांदगांव कलाकार, राजनांदगांव के कलाकार संग काम नहीं करे, ऐसे हो ही नहीं सके। हाँ। मैं रामू भैया संग जत्था में भी काम करे हूँ और फिल्म में घलो काम करे हूँ। और बढ़िया गीत भी गाए और अच्छा खासा एक्टिंग भी रहिसे और गीत अच्छा, वो राइटर भी रहिसे। हाँ, ओकर लेखनी भी गायकी में अच्छा रहिसे, गायक भी बढ़िया रहिसे, हारमोनियम प्ले भी बहुत अच्छा करे। मल्टीपर्पज कलाकार मैं पहले ही बोले वहाँ पर। अच्छा, हाँ, हाँ। रामू भैया मल्टीपर्पज कलाकार रहिसे, हर क्षेत्र में, कलाकारी के क्षेत्र में ओला, चाहे आप हारमोनियम बजवा लो, चाहे ओला गाना गवा लो, चाहे ओला प्रहसन करे ल बोलो, सब चीज बर रेडी रहे। ऐसन कलाकार ला हम खोए हन। कर हमर राजनांदगांव छत्तीसगढ़ में जतका भी कलाकार मन हे, जे रामू भैया ल जानथे, ओमन ल सब ल दुख होए हे ये बात के। अउ हमन ह काली ग्रुप में डालेन तो बहुत झन दूर दूर के घलो, ओमन ह बहुत दूर में हावे कि नहीं आ पात हे, अउ ओमन ह उहिंचे ले श्रद्धांजलि व्हाट्सएप के माध्यम से हमन ल प्रेषित करे। धन्यवाद भैया। जय जोहार। एक बार अपन नाम ल बता देते हो। मैं राजेश बागमरे, मैं ह चंदैनी गोंदा में विगत 22 साल से रहे हूँ, तो एक बाद फिल्म लाइन में आ गया हूँ। मोर करीबन 23 फिल्म हो चुके हैं। अउ अभी अउ अवइया है फिल्म मन ह, वो आही त जरूर बताहूँ। 20 तारीख के एक ठन आवत हे, 20 नवंबर के मोर फलानिन, वहू ला देखो, आप मन के मया दुलार रहे, अउ कलाकार मन चाहथेच का, छत्तीसगढ़ के सबो मन के मया रहे। अउ देखो, अब यही तो हरे, कलाकार तो आदमी चल देथे, मगर ओकर याद कोई ना कोई माध्यम से रहिथे अउ जीवन भर रही। चाहे टीवी के माध्यम में दिखी तो सुरता ही, चाहे मैं रहूं, चाहे कोई भी कलाकार रहे। ठीक, ठीक। पर्दा में हो, चाहे टीवी में हो। एक भैया और हमर बीच जो छत्तीसगढ़ के जाने माने एक कॉमेडियन भी रहिसे। भैया, परिचय बताते हो, कलाकारी क्षेत्र में कैसे और रामू यादव के साथ जो सहयोग कैसे टाइप के, थोड़ा से एक परिचय के साथ बता देते हो। मैं राजेंद्र यादव हूँ और यहाँ राजनांदगांव में समाज कल्याण विभाग में जो सात लोग 90 में आए, जैसे सुरेंद्र साहू जी ने बताया, उनमें एक मैं भी था और तब से ही साथ में हम लोग रहे। तो मैं रिटायर हो चुका हूँ, 33 साल की सेवा अवधि के बाद में रिटायर हो गया मैं। और बड़ा दुख हो रहा है कि जिनके कंधे पर मैं जाता, उनको विदा करने को हम लोग इकट्ठे हुए हैं। मेरे से 6-7 साल छोटे थे वो। अभी उनके लिए ये ठीक नहीं है कि, लेकिन क्या कर सकते हैं, परिस्थिति है। ठीक। और उनके बारे में कुछ कहने को भी मेरा मन नहीं हो रहा है, क्या कहा जाए। बहुत सीधे, संकोची और अंतर्मुखी आदमी थे। उनको मैंने कभी किसी की आलोचना करते नहीं सुना, किसी के बारे में चुगलीचारी करते नहीं सुना। अच्छा। और न मैंने रामू के बारे में किसी को निगेटिव कोई बात कहते सुना कि भाई रामू तो ऐसा है, रामू तो ऐसा है। नहीं, वो अपने काम में मस्त रहते थे, काम ही उनका। और सबसे बड़ी बात उसमें मुझे जो लगती थी, वो अपनी आलोचना बर्दाश्त करने की ताकत रखते थे। यही उनकी प्रगति का और तरक्की का कारण था। सबसे सीखते थे, सबसे पूछते थे, छोटे से, बड़े से, और कड़ी से कड़ी प्रतिक्रिया और कड़े से कड़े कोई बात अपन कह दें तो उससे वो नाराज नहीं होते थे। वो कहते थे, स्वीकार करते थे, मैं बहुत कम पढ़ा लिखा हूँ, गांव का रहने वाला हूँ और आप लोगों से ही सीखूंगा, आप लोग जैसा बताओगे वैसा मैं आगे बढ़ूंगा। और उन्होंने अपना बड़ा दर्शक समूह बनाया। किसी और के दर्शकों को उसने चुराया नहीं, अपना दर्शक उन्होंने बनाया, ये उनका कमाया हुआ। और उनके दर्शक केवल रामू को ही पसंद करते हैं। अच्छा। और अभी मैं इतना ही कहूँगा कि हम उनको विदा करने नहीं आए हैं, वो तो हमारे दिल में रहेंगे। रहेंगे। कलाकार जो है, न तो जाता है, न कहीं विदा होता है। कलाकार हमेशा रहता है, जब तक उसकी क्रियात्मकता, उसकी रचनाशीलता है, वो हमारे साथ रहेंगे। इसलिए मैं ये नहीं कहूँगा कि हम उनको विदा कर रहे हैं। अच्छा, ठीक, ठीक। हम उनको अपने साथ, अपने दिल में रखेंगे और जो कुछ उन्होंने परिश्रम किया, लगन से अपने काम को किया, उसके डेडिकेशन को प्रणाम करते हुए हम लोग भी अभी भी हम उनसे सीखेंगे, उनकी विनम्रता सीखेंगे, उनसे विनम्रता सीखेंगे, उनसे सहनशीलता सीखेंगे और सब कुछ चुपचाप सह लेने की उनकी क्षमता से भी हम लोग सीखेंगे। ठीक, ठीक, धन्यवाद भैया। तो एक कलाकार और भैया पूछथन, भैया आपके परिचय दो और थोड़ा सा एक परिचय और कैसे आपका जुड़ाव हुआ रामू यादव के साथ, जो छत्तीसगढ़ के जाने माने इंडस्ट्री के सीडी कैसेट से निकल के आकर बहुत सारे बच्चे को, बड़े बड़े हो गए, उसको भी अच्छे से ज्ञान दिए, अपने एक नाटक के माध्यम से बहुत अच्छा शिक्षाप्रद लाते थे, उसके बारे में आपका क्या कहना है, थोड़ा सा बताइए। जय श्री राम, मैं महादेव हिरवानी और हमर बीच के कलाकार भाई रामू यादव जी, वाकई नांदगांव के एक बहुत सधे कलाकार, चहुमुखी कलाकार, जेकर कुछ बोलना ओकर बारे में बहुत कम है। और आज ओकर जाना वाकई एक अपूरणीय क्षति है नांदगांव के लिए। ओम शांति। धन्यवाद भैया। धन्यवाद। एक और भैया जो बहुत ही सुंदर कलाकार है, भैया आपके परिचय दो और रामू यादव के साथ मैं विष्णु कश्यप भाई, राजनांदगांव के रहने वाला हूँ। हमारा रामू यादव भैया एक बहुत अच्छा कलाकार रहिन, बहुत अच्छा इंसान रहिन, बहुत समय तक अपन संस्था भी चलाइन हुआ और अब ओकर बारे में बहुत ज़्यादा बोल नहीं सकन, इतना अच्छा इंसान है। बस भगवान ओकर आत्मा शांति दे, ओकर परिवार ला शक्ति दे। जय श्री राम। ठीक, धन्यवाद भैया। तो देख सकते हो संगवारी हो, बहुत ज़्यादा यहाँ पे जितना भी यहाँ पे रामू यादव के संगी साथी जो कलाकार रहिस हे, जो साथ जो सीडी कैसेट के माध्यम से आप मन ला देखो, वो सब जम्मो कलाकार मन ला आप मन ला देखे ला मिलत हे आज, काबर कि एक शोक के लहर है संगवारी हो। बहुत बड़े क्षति कहे जा सकते हैं छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के लिए, देख सकते हो। और अब विदाई के बेला हो चुके हे संगवारी हो, काफ़ी सबके नम आंखें संगवारी हो, अब निकलने वाला है कुछ क्षण में एक बाजा गाजा के साथ। तो चलो आप मन ला मैं तो देख सकते हो संगवारी हो, आखिरी बेला रामू यादव के जो निकलत हे, अंतिम समय यहाँ पे आ चुके संगवारी हो। पूरा शोक के लहर है ये गांव में, जो अभी चिखली में रहत हे संगवारी हो, देखो ओकर घर और ये तरफ से यहाँ पे अर्थी निकलत संगवारी हो, देख सकते हो काफ़ी सबके नम आंखें संगवारी हो, देख सकते हो। तो बहुत ही दुखद खबर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री के लिए, काफ़ी ज़्यादा यहाँ पे भीड़, यहाँ पे इकट्ठा रामू यादव ला यहाँ पे अंतिम विदाई के बेला में दर्शन करे, बहुत ज़्यादा यहाँ पे भीड़, यहाँ पे देख सकते हो। ये ये देखो संगवारी हो, अंतिम विदाई, ये देखो संगवारी हो, अंतिम विदाई रामू यादव जी के, जो छत्तीसगढ़ के जाने माने फिल्म इंडस्ट्री के रहने वाला रहिसे, और एक फिल्म इंडस्ट्री जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के काफ़ी बहुत बड़े क्षति है संगवारी हो। एक देख सकथो, काफ़ी शोक के लहर है, वो जम्मो ओकर कलाकार मन ह यहाँ पे आए संगवारी हो, एक अंतिम बेला में यहाँ पे दर्शन करे बर। ये देख सकथो, काफ़ी यहाँ पे दुख, ओकर जो कलाकार रहिस संगवारी हो, सीडी कैसेट के माध्यम से देखो, पीछे में दीदी मन हावे, वही मन हा छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री रामू यादव के संग काम करे संगवारी हो। ये हरे दीदी मन हा, जेन हा रामू यादव के संग यहाँ पे काम करे संगवारी हो। बहुत ही ज़्यादा क्षति यहाँ पे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री बर, यहाँ पे बहुत दुख अउ खबर है संगवारी हो, काफ़ी ज़्यादा भीड़ और माहौल न माहौल। तो देख सकथो संगवारी हो, छत्तीसगढ़ के जाने माने कॉमेडी किंग रामू यादव के अंतिम विदाई अब यहाँ पे होवत हे और बहुत ही दुखद खबर छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री बर। ये देखो, अभी मैं हूँ संगवारी हो अंतिम विदाई दे बर रामू यादव जी ला, छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग संगवारी हो। एकर से बहुत कुछ मैं ह सीखे हूँ। एकर जो नाटक रहिस हे, ओला हमन ह स्कूल में संगवारी हो देखान, लफरहा नंबर दे रहिस हे कॉमेडी रहिस संगवारी, जेला हमन ह स्कूल में दिखात रहेन और काफ़ी नम आँख में सबके जम्मो कलाकार मन पहुँचे संगवारी हो सादर विदाई दे बर। ये देखो, सादर विदाई दे बर पूरा जम्मो। तो संगवारी हो, चलो आप मन ला मुलाकात करात हूँ रोहित चंदेल भैया, जो काफ़ी अभी भी कॉमेडी किंग है और हमेशा निरंतर काम करत आथे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। तो भैया के साथ जो रामू यादव रहिस, ओकर साथ बहुत अच्छा खासा मित्रता है। भैया, का कहना चाहू आज आखिरी बेला में रामू यादव भैया जी ना? बड़ा दुख के बात है भाई कि हमर परम मित्र रहिस रामू यादव भाई, हम सब ला छोड़ के चले गए। एक बहुत अच्छा कलाकार रहिस, अच्छा गायक रहिस हे, अच्छा एक्टर रहिस हे, अच्छा निर्देशक रहिस हे, स्क्रिप्ट राइटर रहिस हे, गीतकार भी रहिस हे, वादक भी रहिस हे। ऐसे कलाकार बिरले होथे। अउ रामू भाई हा तो बिलासपुर के पास छतरोना के रहने वाला है वो, पर अपन कर्मभूमि राजनांदगांव ला बनाइस और यहाँ आइस जब तो हमर मन से ओकर मुलाकात होइस तो हमन भी ओला बहुत कॉपरेट करेन, वो हमला कॉपरेट करिस। अब एक प्रकार से समझ लो आज ओकर अंतिम क्रिया भी राजनांदगांव के भूमि में होत हे। कर्मभूमि ओकर राजनांदगांव होइस। नीचे से वो अपन आप ला बहुत आगे तक लेगिस। छत्तीसगढ़ ला अच्छा अच्छा गाना दिस, ओकर सबसे अच्छा गाना रहिस हे ए टूरी कारी वो कुकरी ला राखे नजरिया। अउ ओकर सबसे प्रसिद्ध नाटक रहिस हे लफरहा नंबर 1.5। काफ़ी ज़्यादा चर्चित रहिस, काफ़ी ज़्यादा पॉपुलर होइस हे। और अभी के ज़माना में का कहना चाहिए, जैसे वो टाइम में सीडी कैसेट रहिस हे, अभी जो अब सोशल मीडिया के ज़माना आ गए हे, तो का परिवर्तन है ये दोनों में, एला थोड़ा सा बताते हो। लोगन मन ला का कहना चाहिए, जो ओला देख के बहुत कुछ सीखना चाहत हे, आज भी लोगन मन देखथे ओकर कॉमेडी ला, और एक शिक्षाप्रद भी कॉमेडी बनाए, तो ओकर बारे में थोड़ा जनता मन ला थोड़ा उद्देश्य देते हो, सीख कैसे करें? वो समय सीडी के जमाना रहिस हे, तो हमन ला पंडला बिल्कुल कंठस्थ याद रहा है, का करना है तो कंठस्थ। अभी तो सब कंप्यूटर युग है, हाँ, हाँ। सब कट पेस्ट करके बना लेते हैं। तो वन टेक आर्टिस्ट रहिस वो। ठीक, ठीक। अब एक बार जो करना है सो कर दिस। एक बेर में पूरा टेक। हाँ, ना डायलॉग भूले, ना अपन एक्शन ला भूले। और अभी तो सब कट पेस्ट, कट पेस्ट होकर सब काम होथे। तो हम तो 5-5 मिनट के लंबा लंबा डायलॉग ला याद रखना। वो जमाना एक अलग रहिस हे, अब जमाना थोड़ा अलग हो गया। तो आप दोनों की मित्रता कैसे टाइप के होइस हे, काम करे बर कॉमेडी के क्षेत्र में, कैसे आप दोनों के साथ में कैसे काम करे हो? वो हाँ, यहाँ जब राजनांदगांव आइस तो छत्तीसगढ़ी लोक कला मंच चलाए मयारू मैना। अच्छा। मैं सुर सिंगार चलाऊँ। एक दूसरा से एक प्रोग्राम आए, वो प्रोग्राम आए, ऐसे करो, ऐसे करो। ठीक, ठीक। तो चले फिर सुंदरानी के यहाँ हम दोनों रहे। तो ओखर से कारण का है, ज़्यादा हमारे मन के घनिष्ठता रहा। ठीक, ठीक। भैया, एक बार जनता की तरफ से, वो आपके तरफ से नम आंखों सनम विनम्र विदाई दे देते हो एक बार वीडियो के माध्यम से। अब भाई, मोर तो परम मित्र जी से बोला तो बड़ा दुख है। जे आहे दुनिया में तो जाबे करही। ठीक, ठीक। ओला तो कोई रोक नहीं सके, विधि के विधान है। पर ऐसे मित्र और ऐसे कलाकार मिलना छत्तीसगढ़ में दुख के बात।